तोता कर भी भाषा है, कोयली कर भी भाषा है, बकला कर भी भाषा है। वार्षिकोत्सव एवं सामूहिक पड़हा प्रार्थना सभा ता जो कार्यकर्ता रअनर, अगुवा रअनर, और जितना भी ओन डिब्बा, ओन पगला जो 1 रुपया लेखा पैसा चिचका रअनर, आरिन भी धैंग बअदन, तो नीम ये जो परिश्रमी, ई परिश्रम हिके समाज की दान हिके, आ समाज नीम परदा गे डहरे एदा लगदर, और नम्है पुरखर की डहरे जो विक्रम भगत की उद्देश्य जो रहचा, पड़हा राजी कत्था, 1962 ती आसिन कुँड़ुख़ रत्ना की उपाधि चिच्चर, अदी ख़ोख़ा नू उड़ीसा नू बरचर बाबा विक्रम भगतस, उड़ीसा, माने भारत वर्ष नू पड़हा राजिन व्यवस्थान लागू नना गे, पड़हा व्यवस्थान लागू नना गे, अदिन नम्है पुरखर बाचर, ऊपर आसमान, नीचे धरती, बीच में सरकार कौन है? ऊपर आसमान, नीचे धरती, बीच में सरकार कौन है? तो उसमें बीच में सरकार है पड़हा सरकार, पड़हा व्यवस्था, अदी ती कोहा व्यवस्था ने मल्ला, नेखे मल्ला। तो अक्कुन ता बेड़ा नू नंगन इदिन घोखना रई, सोचना रई, जे पड़हा दिम हिके व्यवस्था हिके नंगे सरकार। एन्देरगे अक्कुन जो सरकार नंगन जो व्यवस्था नू हिके रई, आद मने नम्है गुलामगिरी व्यवस्था हिके। तो नमगन जो भी बाचकन भी, एन जो कछनखरआ कुँड़ुख़ भाखा, इन्दा दव ले रई नंगे कुँड़ुख़ भाखा, नाम कछनखरओत उल्ला माखा। अदी ख़ोख़ा नंगे परिचय चिअदन एन, तो एंगे नाम मंजा शंकर राम तिर्की, बालेश्वर एंगे एड़पा हिके, मुलीपड़ा बालेश्वर ता यूथ प्रेसिडेंट, जोंख़ एड़पा पेल्ला एड़पा ता प्रेसिडेंट हिकदन एन बेल मल्लिकन। तो आउ ऑल इंडिया कुँड़ुख़ पढ़ई बेर संघ जोंख़ एड़पा पेल्ला एड़पा ता एडवाइजर हिकदन। तो नंगे मझी नू कुँड़ुख़ भाखा, कुँड़ुख़ कत्था, कुँड़ुख़ पंडी, कुँड़ुख़ खीरी, कुँड़ुख़ मान खीरी, आद इन्ना मुदुरनु का लगी। एन्देरगे निम्है मझी नू भाषा की चलते जोड़रका रअदन 2016 तक। तो अदगे निमगन घोखना रई, इन्दा दव ले रई नंगे कुँड़ुख़ भाखा, नाम कछनखरओत उल्ला आर माखा। तोहरे के बुझेक चाहे, जो अपना भाषा नहीं जानेल, जो अपना इतिहास नहीं जानेल, वो आदमी। जिकर भाषा नखे, उकर इतिहास नखे। भाषा में भाषा जोड़ाला है, जमीन जोड़ाला है, उकर में सांप जोड़ाला।